जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के। त संगवारी हो, आप देख सकत हा दोपहर के टाइम होत हे ना, अउ मौसम ल मस्त करे हुए हे, देख सकत हा घाम निकरत हे, अउ काफी अच्छा लगत हे संगवारी हो, देख सकत हा बहुत बढ़िया लगत हे। अउ अभी ना संगवारी हो बहुत ज्यादा एती ओती बहुत ज्यादा मोर आना जाना होत हे, तेकरे सेती आप मन ला वीडियो देखे नइ मिलत हे। काबर कि काम के वजह से एती ओती जाना पड़त हे संगवारी हो। काम के मतलब अतकी जरूरत हे, अतकी मतलब वो हे कि मत पूछो संगवारी हो। मतलब बहुत से प्लांट में मैं गे हूँ और मतलब काम के लिए ओकर हूँ तो बहुत ही ज़्यादा समस्या आथे। जे दिन बुलाए वो दिन जात हूँ, सुबह 4:30 बजे आ जइहा, सुबह 5:30 बजे आ जइहा करके बोले, तो मैं कई दिन हो गए, कई दिन ले मैं तो सुबह 4:30 बजे घर से निकल जाऊँ, मतलब कंपनी के लिए बुलाए रहे तो मन से मिलो, फिर 2 घंटा, 2.5 घंटा, 3 घंटा ले ऐसे ही ओमन के इंतजार कर, ओमन से बात कर, फिर लास्ट में बोले कि आज तो काम नहीं होय, ते कल ले आबे। तो ऐसे करके बहुत से इसने दिन बीत गिस। फिर आज भी फोन करें कई झन मन ला, तो मन फोन ला नहीं उठाइन, काट काट दिन। बहुत समस्या संगवारी काम बूता के, और बहुत जरूरत भी है, काबर कि अभी अभी बहुत ज़्यादा खर्चा भी हो गिस हे, और कोशिश करत हूँ काम जैसे ही मिल जाए अच्छा है, नहीं मिले फिर दूसरा कुछ काम ढूंढबो, लेकिन करना जरूरी है। ओकरे सेती एती ओती ब्लॉग नहीं बना पात हूँ। ठीक है, अब तो ध्यान देना पड़ही, अब थोड़ा मन वो हो गया ना, लेकिन फिर भी जारी रखा, कोशिश करा, वो काम ढूंढा, फिर से निकाला। तो ठीक है संगवारी हो, देख सकत है। किसे लागा है बाहर आके? बड़ा सुकून लागे। अब बता तो, ते मम्मी बने तोला किसे लागी? बड़े खुशी लागे। ये मम्मी बन के संगवारी हो देख सकत है, नान कुटी पेचकी नहीं है, 21 साल के नहीं है, अब मम्मी बन गए। ये देख सकत है, मुँह ला के दिखा दे, पेचकी है। पहले किसे रिसाब किसे हो? आप मन ला सुरता होही संगवारी हो, एकर पहली वीडियो, ये दे, दे बल्ले रेंगत रही, ई बल्ले रेंगत आत रही। अउ अभी देखा, अभी किसे हो गिसे, पहली किसे रहिस अउ किसे हो गिसे अभी। ये दे, सब चीज ला देख सकत हा, सकल सूरत में किसे है, सूखा गे सब पूरा ये दे बिचारी है। गोबर पाथन त कच्चे लिखूंगी। देख सकत है, काले कथे। देख सकत ह संगवारी हो, मौसम ह काफी बढ़िया करे हुए हे, काफी एकदम मस्त नजारा लागत हे दे, बहुत बढ़िया लगत हे। ये देख सकत ह, ये दे। देखा संगवारी हो, एदे सोनू अपन कचरा वचरा साफ करही लींबू कना के, फिर लींबू में हमन पानी धराबो, फिर हमर लींबू सही से होही। सूखा गे हमर लींबू पेड़ ह, एदे देखा। का करत हा सोनू, बतावा? मैं अभी काम करत हूँ। का काम करत हा? अभी लीमऊ ला, पेड़ ला बढ़िया करना है, पानी वानी करे बर। ए डोली जोत दे हे, डोली गोसिया ह, देखा संगवारी हो। अही ह हमर जमीन ए। ओ डोली वाला हे गऊ। लेकिन छोड़ दे हन ओला। हाँ, छोड़ दे। आज के मौसम ला भी देखा संगवारी हो। ये देखा ना, मोर सास सेमी जग आए हे। ओदे नल में पानी आत हे, ओई पाइप के जरिए से, ई पाइप के जरिए से हमन पानी ल पहुँचाबो लिम्बू कना। देखा संगवारी हो, तो जाम के पेड़ अपन काटत हे, साफ सफाई चलत हे अब। यह लिम्बू के पेड़ हे। ओ ठीक हे, माटी ला, एती डोरी के माटी ला इखन एकरे कहत। धमेला में जोर के गा। हाँ, तो एतवार के दोही अंग ले।